रीना बेटी, इन कासणां तो छोड़ दे, तैयार हो ले तू। देख, उषा भी तैयार होण लाग रही है। अर तेरा भाई न्यू कह था अक मौसी, इब हम आए में आए हैं अर रोटी पाणी खा के गेल्यां जावांगे। हाँ तो माँ, कोई बात कोनी, वे आओगे, चाय पाणी पियोगे ना, इतने तैयार हो लूंगी। थोड़ा सा काम रह रहा है, एक बार रसोई का झाड़ू पोछा रह रहा है, अर ये कासण जचाणे रह रहे हैं, ये इब जचा दूँ, ना तो तू दुखी हो जाएगी। बेटी, थारे आण तै पहले मैं ना करया करदी सारा काम। अर इब थाम दो चार दिन रह आओगी, जिब कर ल्यूंगी तो के फर्क मारै है? मन्नै कती ठाली मत बिठाओ, मेरी कती आदत छूट जाएगी, फेर कोई मजबूरी होगी ना, फेर भी नी बणेगा मेरे पै काम। तो के हो गया माँ, छोड़ दे इब इस आदत नै तो। दो दो बहू आ रही हैं, इब तू काम कर देगी, अच्छी लागेगी। अरे मैं तो न्यू कहूँ रीना बेटी, उड़ै रहियो मत, तोळे लियावांगे। देखी, मेरा जी कोन्या लागै, सही बताऊँ, थारा सिंधारा दियावांगे अर थामनै गेल्यां लियावांगे। ठीक सै माँ। आ जा। वो तो जुकर कहोगे ना आप, न्यूए कर लेंगे। बस आऊँ, ये ले आऊँ कासण कुसण इतने। छोड़ दे इन्नै, मैं कर ल्यूंगी। ना माँ। क्यां तै भूत बण के बैठ गया अड़ै, के हो गया? देखण लाग रहा हूँ तन्नै, कितने कपड़े घाल लेगी इस बैग में? कितने के हों थे? ये जितने की जरूरत है, इतने तो घालूंगी। तो जरूरत नै के, 2 दिन रुक के उल्टा आणा सै। 2 दिन? पूरा सामण रुक के आऊंगी यार, सामण एक महीना का होवै सै, ठीक सै। दिमाग खराब सै के? दोनों जाओ हो तामी, घराणा माँ पै एकली काम कोनी बणै। अच्छा, ब्याह तै पहले भी तो करया करती माँ, इबे भी कर लेगी। किसी बात करै है तू? 2-3 दिन थोड़े होए हैं के? देख, जेठा सामण तो पूरा घर नै रुक के आया करै, ठीक सै, तेरे कहण तै किम्मे कोनी होवै। पहली होया करदे अक पूरा सामण रुक्या करै, इब कोई ना रुकदा, 2-4 दिन में उल्टे आ ले हैं। मैं तो रुक के आऊंगी, मेरा जी कोनी लगदा यार, ठीक सै। तो इस घर कान्नी भी देख ले तू, रुक के ना आओगी। तो पूरी उम्र घर कान्नी नहीं देखणा है। घेर का कितना काम हो जाए है, घर का, घेर का, माँ एकली के करेगी? मेरे भाई का फोन आ गया, रुक जा। देख के चन चढ़ रहे हैं इसके। जल्दी जल्दी पैर धर ले, शाम नै वापस भी चालणा है। धरण तो लाग रही, और के उड्डूं इब मैं? अरे तो चोटी में क्यां तै बोलै सै? भैया, चोटी में क्यां तै बोलै है? बोलण का सहूर खुद नै कोनी। जब देखा जब खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं बोले जागा। सवेरे बखत तै उठे रे। बखत तै उठण का काम तेरा सै, मैं तो टाइम सिर उठ लिया था। तो मैं भी 4 बजे उठी थी, जद जाके यो काम काबू आया है। न्यू तो है कोनी माँ बेटा थोड़ा बहुत सहारा दे द्यां। अक ले भैया, इतना यो काम निपटाओ तो दूसरा काम हम निपटा द्यां। बोलै है फालतू फेर। फालतू तो क्यां तै बोलण दे थी तू? बक बक घर नै भतेरी करी जा सै, उरै तो जुलूस मत काढ़ै। अच्छा, जुलूस भी मैं कढवाऊं हूँ? खुदे तो जुलूस कढवाए जागा। अरे तो फिर कढ़ण ला रहा, चौकड़ तै देखण ला रहा आदमी की थोड़ी। मेरी बात सुण ले, जौण सी बात माँ नै कही है ना, उन्हें पै कायम रहिए, कदे जाके ना पाक जे चौधरी। माँ का अर तेरा तो हो रहा सै दिमाग खराब। माँ का दिमाग खराब कोनी हो रहा, माँ ढंग सिर की बात कहवै है, जो घर में जाए जो। अर तन्नै बेरा ही, माँ के खिलाफ चाल्या ना, घरां जांदे वो जूत बाजणा है। हाँ, जायज बात करो ताम छो, और तो किसे नै जायज आवै ही कोनी। एक बात बताओ, माँ की बात के खिलाफ क्यां तै चाल्या करो आप अर बाबू? अरे माँ की बात के खिलाफ कोनी चालूं, समाज के हिसाब तै चालणा पड़ै सै। तो आपां नै समाज तै किम्मे लेणा देणा कोनी, मन्नै तो माँ की माननी है, माँ के कहणे में चालूंगी मैं तो। माँ के कहणे में कोनी, जो समाज में रहणा सै ना, तो समाज की बात के हिसाब तै चालणा पड़ेगा। न्यू करियो, आप ओड़ै जाके ना चुप रहियो बस, बाकी का आपे हैंडल कर ल्यूंगी मैं। मन्नै तो चुप रहणा ए पड़ेगा, बक बक करेगी जिदे। अब मेरी बात सुणी, जो बात है, एक बात सै, मेरे तै तो किमे कह्या कोनी जा, किमे कहणा सै ना, भागवान तू कह दिए। हाँ, मैं ठीक आपे कह दूंगी, बस बीच में ना बोलियो। हाँ। ले हर बक बक करण लाग जेगा जद देखे जदे। मेरे तो एक बात समझ नी आंदी कि उस ताईं क्यां तै बुलाण लाग रहे सै, जाणबूझ के नै, ताकि मेरा दर्द होवै। क्यों, तेरा दर्द क्यां तै होगा? तेरे के आके वा छाती पै चढ़ेगी? ठीक सै, छोरी सै, हांड जाएगी सामण सामण में। छोरी थी वा अपणे घर क्यां की, हमने ब्याह दी, थ्या दी, भेज दी ना अपणे घर नै, सारा तो खर्चा लगा दिया, इब दोबारा फेर बुलाण लाग रहे उसनै खर्चा करण खातर। अरे ये तो अक्कल कोनी तेरे में। अरे ब्याहण पर और खर्चा लगा दिया था सारा, इब के तेरी टांग टूटै सै? आवड़ी का मान राख, छोरी का भी न्यू मन करै, हाँ, मन्नै ब्याही थी, थ्याही थी, आण जाण करै सै। मन्नै इसा आण जाण कोनी राखणा, समझ में आई बात? मेरे दो आस सै औलाद सै, एक सोमबीर और एक उषा, मेरी ना लागदी वा तलाकण भी। अच्छा, मतलब पेट तै जामोड़े तो तेरे बाळक है, अर धर्म की बेटी कोई धर्म की कोनी हो। अरे ठीक सै, बिना माँ बाप की छोरी सै, अर तै उन्नै ब्याह दी, थ्या दी, इब बुला लेगी, तेरा के बिगड़ जाएगा? माँ बाप तो थे उसके, वा माणस खाणी सै, खागी ना अपणे माँ बाप नै, इब आड़ै आवै जावैगी, हमनै भी खा जाएगी। वा कड़ै माणस खाणी नै, ठीक सै, छोरी के करम फुटोड़े सै। अर जै इसी ए जो वा माणस खाणी होवै नै, तो आड़ै पली बड़ी सै, तन्नै कदे की खा ज्या रे। मन्नै खा के देखो, आंगे लागेंगे, छड़ां में गेर के फूक ना देऊं के। या तो मेरे भी जचै सै, इस राम तै तो कोनी मरै, कोई और ही अवतार आओगा तन्नै ठाण खातर तो। मेरी बात सुण ले, घणा पै पै तो करै मत। मन्नै छोरे समझा दी थी, अब उषा उषा नै ल्याओगा बस। या ए तो समस्या सै, पैं पैं क्यूकर कोन करै? अरे दुख सबको सै, मेरा भी इस चीज का दुख सै, तू एक नै बुलावै सै अर एक नै कोन बुलावै। तो तेरा दुख सै ना, तो अपनी छाती में दाब कर राख, मेरे राह ना गेरे। छाती में उसे दिन दाब लिया था, तेरे बरगी मेरे आगी थी। हाँ, मेरे बरगी आगी, जब तेरा ढूंढ बस गया होगा, ना तो ईब तै पहले के बेरा कद का उजड़ लेंदा यो। अरे बस गया तो ये बसे बसाए की बेइज्जती क्यों करवाओ सै? के कहेंगे दो आदमी, छोरी नै ब्याह की नै रिया, लेका नहीं बैठ गई, आणा जाणा करे ही कोनी। अरे किमे मान आदर भी हो सै। और ऐसा मान आदर, समझ गए? जितना हमने करना था कर लिया, सारी उम्र का ठेका ना ठा रख्या। और घणा फालतू बोलने की जरूरत ना सै मेरे गेल्या। सब किम करकी थोड़ा सा की खातर, और बेकाम की बदनामी का ढूंढरा बांधणा है तन्नै तो मेरे सिर पे। ले तो मौसी, रोटी पाणी खा लिया, अर इब चालां, टेम हो सै, बस में जाणा है। ठीक है मौसी, वार घणी हो जाएगी, और फिर बस का भी टाइम हो रहा है। ले, बोल लो एक बार उषा नै। ठीक सै बेटी, संधारा लेके आओगे भाई, और दोनों नै गेल्या ले आओगे, फिर हम घणे दिन उषा। तो घणा दिन तो मौसी, सामण सामण का तो सूण हो सै, एक महीने तो छोड़ोगे। बेटा, म्हारा घर कति खाली हो जाएगा, जी नहीं लागे। हाँ भाभी। तू कित तैयार हो रही है? घरां चालण खातर। घरां तो चालण खातर ठीक है, फिर मौसी एकली रह जाएगी, तन्नै फेर ले जाएंगे। बेटी, ये तो सोण होवै है, या भी जाओगी। मैं तो जिस दिन की पहले भी एकली थी, पाँच चार दिन और रह लूंगी। ना मौसी, इसी बात ना है, नू है, इब या चली जाएगी, फिर इसनै ले जाएगा इसका भाई। इतने नू है, तू भी तंग हो जाएगी एकली। चल तो कोई बात कोनी भाभी, उषा नै ले जाओ। मन्नै तो नू सोची, नू कह्या करै ना, अक पहले सामण छोरी अपणे घरां ए जाया करै। अब वा बात तो ठीक सै, फिर तन्नै दो चार दिन पाछै ले जाएंगे। ठीक है, कोई बात कोनी। ठीक सै माँ, फिर के हो गया, उषा चली जाएगी, हैं? और वो भी तू एकली खामखा ए काम में दुखी हो जाएगी, तेरे धोरै भी तो चाहिए ना कोई ना कोई। ठीक सोची तेरी भाभी नै। हाँ। ठीक है बेटा। चलो इब, यो मान सम्मान हो जो। ठीक सै तो मौसी, ले। इतने क्यां तै दे बेटा? कोई ना मौसी, ले। ले। तो मन्नै तो लेण आवेगा भाई, कोई बात कोनी। तो लेण आऊंगा जी, इब तो फिर इब तो ले ले। लेण के करण आओगा फिर? मैं सिंधारा लेके जांगे, मैं तेरा सुसरा तन्नै गेल्या लेके चाल पड़ांगे। ठीक सै। ठीक सै बेटा, तेरी माँ नै, तेरे बाबू नै राम राम दे दियो म्हारी। ठीक सै। ठीक सै बेटी। देखे, घणे दिन कोन्या छोड़ां सां हम, कदे उड़ै पहाड़ आके बैठ जाए, न्यू सोचा कि मैं महीना डेढ़ महीना रहूंगी। देख, मैं घर नै जाऊंगी, इतना जी लगेगा, इतना तो रहूंगी उड़ै। कोई बात ना। जी तो वे ब्याह ले, तू उड़ै। चलो, बस का टाइम हो रहा है, बस निकल गई, फिर दिक्कत हो जाएगी। चलो, ले मन्नै दे दे बैग, ले मैं सटवा आऊंगी। ले मन्नै ना मौसी, मैं ले मैं ले लूंगा मौसी। ये पंचायत में भी जावां तो मर गया, ना जावां तो मर गया, कोई तलाक की मान की देंदा ही कोनी। ले, चा ले ले। चा बन गई। मान के ना देवै तो क्यां तै दुखी होंदा हांडै। के करां तो जाणा भी पड़ै है, ना जावां तो न्यू हो जा, अक आया कोनी। सोमबीर गया कोनी सै के? सोमबीर तो जा लिए। जा लिए? ये बालक तो आड़ै हांडदे दिखे हैं। रीना सै आड़ै, उषा नै लेके चले गए। रीना है? हाँ। अर तू न्यू कह थी दोनों बालक तैयार हो रहे हैं। तैयार तो मन्नै दोनों ए कर राखी थी, अर हो भी रही थी दोनों तैयार, पर वा उसकी भाभी थी ना, न्यू बोली, "मौसी, उषा नै ले जाएंगे, फिर तू दुखी हो जाएगी, दोनों नै ले गए तो रीना काम कर लेगी, इसनै बाद में आके ले जाएंगे।" तेरे भी बुद्धि पर पत्थर पड़ रहा। अरे दोनों घालणी थी, पहला सामण था। मन्नै दोनों तैयार कर राखी थी, मैं नहीं नाटी, मेरा तो जी घालण नै कर रहा था, पर न्यू बता नाट गए, तो धक्का क्यूकर घाल दूं, हैं? उननै तो उसकी कदर घटा दी, मैं भी उसकै धक्के मार दी बेचारी कै। नाट गए? ये के सोच के नाटे थे, हैं? रीना का एकदम तै मुंह उतर गया था, बैग ठा बेचारी तैयार खड़ी थी, जिब उसकी भाभी नै न्यू कही ना, अक उषा चली जागी तो, अर तन्नै फेर आके ले जाएंगे। मन्नै जिबे उसका नी शकल कान लखाई ना, जिबे और ढाल मुंह हो गया था बेचारी का। और ढाल मुंह तो होणा ही था। अरे दुख तो सबकै ए हो है, टाइम पर सबकै याद आवै है। दुख तो स्याणा मेरे भी बहुत है, आज उसकी भाभी नाटी, पर मेरी बस आई कोन्या। मन्नै तो न्यू कोन्या कही, माँ न्यू कहेगी, अक या सासू भेदभाव करण लाग गई। कोई बात ना स्याणी, टेंशन ना ले, अपणे के दाणे सामड़ गए हैं, क्यां की कमी है अपणे घर में? अर मन्नै तो न्यू कह के ना बात संभाली, मखा बेटा हम सिंधारा लेके आओगे, मैं अर तेरा मौसा जिब ले आओगे इसनै। न्यू कह के बहू का मखा थोड़ा दिल सा डट जा। माँ बाप तो मैं न्यू कहूँ किसी के मरने ही नहीं चाहिए। देख, मैं तो एक ही बात कहूँ, माँ का साया कोनी इसके सिर पर, फिर तू माँ बन के दिखा दे। दोनों में भेदभाव ना करिए। मन्ने तो स्याणा पहले भी सोच राखी थी, जिब नू बेरा लाग्या था ना रिश्ता होंदे ए अक इसके माँ बाबू कोन्या अर मामा कै रहवै है, जिब तै अपने मन में न्यू सोच ली थी अक अपनी बेटी बना के राखूंगी। पर ईब उनका जो व्यवहार देख्या है ना, ईब तो मेरा दिल कती टूट गया उनका तै। ईब तो न्यू सोच ले अक बहू कम अर बेटी ज्यादा मानूंगी मैं। जिद्दे भले कुहा जागी, नहीं यो समाज है, तड़के थूकेगा, जणा जणा बुरी बतावैगा, के फायदा होगा उस बात में? भाई का तो करै था थोड़ा जी, पर भाभी के आगे वो भी ना बोल पा, अर ना उषा ने एक बार भी न्यू कही अक भाभी तू के कह रही, हम दोनों चाल लेंगे। तो उड़ै किसा व्यवहार करते होंगे बेचारी गेल्यां, जिब आड़े इतना उल्टा सीधा कर गए हों। देख, वो बूढ़ा ने एक बात कही थी, बोला, जिस बालक ने पोतड़े में दुख हो ना, उसने सुख कोनी मिल्या करे। या बात साची कहे स्याणा तू। तो पर हम दुख कोन्या होण द्यां अपनी चालदी में। हाँ, मैं यह कहना चाहूँ हूँ, उरे जो है ना, बेटी ने किसी प्रकार की दुख तकलीफ ना हो, तेरे हाथ में है या कमांड सारी। ठीक सै, ले रोटी सेकूं मैं, रोटी खा ली। ठीक सै, मेरी तो चाह और सी बाट तो देखी हूँ ना सोमबीर ने, अक मौसा आओगा, आओगा, फिर उन्होंने बोले हम लेट हो जाएंगे, चले। कोई बात ना, ले। ये बखत के काम होया करे, पर ना, कति धोले दोपहरे लिकाड़ के ले जाएगा। अरे तो के बिगड़ गया तेरा? सारी उम्र होगी खून पीते ने। काम करेगी थी, हट दाऊं, चल लेंगे। मन्ने को चलाने ने, मेरे तो टूट जाएंगे वे भी ठीक सै। संभाल लेगी मेरी छोरी अपना आप आके ने। खा खा की मोगरा सी होगी। फिर तड़का रोएगी, आज मेरा बा आ गया, नू आ गया, दवाई दिवान दे हांडो। काम करे कर किमे, हळवी हो जाएगी। उससे पहले तो मैं जहर की गोली खा के मर जाऊंगी, क्योंकि थारे बरगे जीण कोन देवे मने। भाई, हाँ। जब घर में बाइक थी, तू लेके क्यों कोनी गया? क्यूकर दुफारी में बड़कान लाग रहे हैं? नू तो देख लो के भूंडी दुफारी हो रही है। ये तो सारे नावड़ा कोनी आ रहे उस पर बावली। कही थी सारा ने, सारा ने के गाँव आवा था, मैं तो आऊँ थी। मन्ने कही थी, बाइक ले चाल, ल्याया कोनी। क्यों, तेरा भाई तो रीना ने ल्या के राजी था, ज्यां तो बाइक कोनी लेके गया। जब आवर तो बाइक पे एकली आवर, फिर भी आपां ने तो बस में आणा पड़े रे। ये बस में आणा था। ये तो ल्यावणा तो उसका भी तो हिसाब तो उसका भी पड़े से बेबे। फिर जाके उसने लिया, मैं चली जाऊं उल्टी। और तने बेरा है, माँ ने समझा के भेज्या था, फिर भी है ना सारा रास्ता लड़दा गया है। बेरा कोनी, मैं हूँ के बाहण इसकी अगवा। हाँ, फिर माँ बता देगी तने। आग लगा दे तेरे ढूंढ के और तेरे धंधे के। एक तो लाख नहीं करूं, ये मेरी छोरी आ जाएगी और बहू आ जाएगी, आपे काम कर लेवेंगी। वाह जी। आ जाएगी कौन माँ, आ ली। हाँ जी बेटा। नमस्ते बाबू। नमस्ते। ये ठीक से के? नमस्ते। मैं तो ठीक सूं माँ, थाम बताओ। रीना ने को ल्याया? के बात बाबू, मैं आ गई उसकी सुहाण कोन के? अरे तो तू तो आ गई, वा भी तो छोरी, उसका भी तो जी सै। तो फिर पहले राजी सलाह मेरे ते पूछ ले, उसने बाद में पूछ लिए। ना ना बेटी, पहले तो उसने पूछेगा। आरती की थाली लिया के मेरे पीछे पीछे आती हो, कोन्या आई वा। के बात होई रे, बता दे, तू भी बता दे किमे। बात क्या होती बाबू, ओड़े घर ने कौन संभालेगा, जब वा भी आ गई तो फिर माँ एकली पड़ जाएगी ओड़े। फिर माँ वा एकली इब ताई कोन थी के? वो छोरे नहीं ब्याहे थे जिद एकली रहंदी तो वा। बाबू ने अपने छोरे क्या खातर ब्याहे होंगे, अक मेरा भी कोई सहारा आ जाएगी। ए बेटी, तू बता, तू ठीक से? ठीक सूं माँ मैं। और तो बटेऊ? माँ बटेऊ भी ठीक से और सारे ठीक से, बस मैं ठीक कोनी। आई, इसी माड़ी क्या तो बात करी से? तू राजी क्या तो कोनी? राजी क्यूकर होऊं थी माँ, थमने अच्छा भला बेरा, याड़े तो उसने भुगता ही कर दी, ओड़े भी भुगतनी मन्ने पड़ रही है। थारे तो पहला ही कही थी, न्यारी न्यारी गाड़ दियो। वाह वाह बेटी, या बहुत अच्छी बात कही तै। तू न्यू बता मन्ने, तेरा बाप का इतना ब्यूत था के दो दो बरातां खर्चा ओट लेगा? मैं तो एक वाणे में दो वाणे काढ़े से, तड़के यो छोरा सारी उम्र कमा कमा की तारा, इसतै अच्छा तो ठीक से। इसने अपनी बात ऊपर राखणी से। ना तो अच्छी खासी कही थी, उसने फूक दे किते और। ना क्या ने, छोरी के गेल्या गाड़ी सकती। ब्याह बातां तो कोनी हो, खर्चा लागे से, तेरी तो जबान हाले से, बिना हड्ड की जीभ से, किमे कह दे से। मेरी बात सुन, जरूरी थी चुन्नी उड़ा के भेज देंदे। और खर्चा बाबू अपनी औलाद का लाग्या करे, ठीक से? ना, उसकी पहला आगे धरेगा हमेशा। अच्छा, वा जाणे बिराणी से कोई, उसका किमे हक कोनी इस घर पे। अरे न्यू ही पाली थी के पहली कह दे, मैं को रखूं, कोनी पालूं। अच्छी तरह मुंह माथा फूक्या था, अब कोनी पालूं, पर उस टाइम तो आड़े ठा के ले आया से ना, बिना माँ बाप की छोरी से पल जेगी। बाबू, ए कलेश ते तो मैं तो कर्जमान हो लियूं, कर्जा तार दियूं किसे का। बड़ी ज्ञान की बात करे से ना, जावड़ा उस छोरी ने तो गेली को लिया, इसका यो कर्जा तार दे रे। बाबू, किस किस की मानूं, मेरा मरण हो गया। तू तो न्यू कहवा था कि लेके आइए, अर गया जी, मेरी माँ न्यू कहती, बोले लेके नहीं आ जाएगा उसने, अरे क्या साथ ही घाल दी। तो इसमें मेरी क्या गलती है? माँ बता, तन्ने कही थी कि नहीं, अक कोन ल्याणी? दाऊं कही थी, अरे बीबी कहूं सूं, आणी नी चाहिए आड़े। फिर कौन सा भला काम करवा दिया? वा छोरी तैयार होईड़ी अर रहगी उड़े। जब थारी या पंचायत खत्म होगी हो, रांड तेरे बोड़े ये बिघन सै, इब क्यों छोरा नै खूंसड़े दिखावै? ओ बाबू, जाके ठंडा ले आओ कोई सा। दिमाग खराब हो रहा है पहला ही गर्मी में, नू नी कोई सा भीतर ले चालां। ये छोरी का खून फूकणा जरूरी सै के आते? यो ले जा भीतर नै। बात ले जाएगी, तू चल जा आड़े तै। देख ले अपने। सारी मुड्ढी बाहरणै गेर राखी, बेरा ना के हो रहा है? के हो गया? कुछ ना। ले मन्नै दे दे, मैं भर दूंगा। ना, मैं भर लूंगी। के बात? बुखार हो रहा है? ना, ना, ठीक हूँ, बस मैं थोड़ा जी राजी कोना। तो जी राजी जिद्दे कोनी अगर है, आगे माणस के आसंग नहीं हो, के तो तेरा सर दुखदा होगा, भड़क सी हो रही होगी। भड़क आली बात कोना, वो आपने तो बेरा ही था कि आज भाई भाभी नै आणा था, वे आए थे। फिर आए थे, गए? हाँ, जा लिए। तावले गए भाई? उषा भी चली गई गेला। फिर उषा गई, तू ना गई फिर? इस बात का तो दुख सै, मन्ने कोनी लेके गए। क्यों? ये क्यों का तो के जवाब दूं आपने? कोई तो बात कही होगी। मेरे ते तो बस न्यू बोले, तेरी सासू आड़े दुखी होगी, एकली काम धंधा करेगी, तने फेर ले जावांगे, उषा ने ले जावां। हाँ, बे एक बात बताओ, पहला सामण तो मेरे खातर भी था ना ब्याह पाछे। कोई बात ना, मन्ने बड़े माणस अच्छे लागे हुए, ठीक है, जित उनने इस परिवार खातिर इतना सोचा है, के इनकी सासू दुखी होगी, कोई दिक्कत कोनी। और सामण तो सारे एक से हुए हैं, फिर चल जाइए, उषा आ जाएगी। वा बात कोनी होंदी शाना। और वह टाबर थी। टाबर भी थे, उनके अपने भी थे। मेरे तो फिर भी मामा मामी थपे हुए। जब मेरे भी माँ बाप होंदे, मेरे भी पीहर होंदा, घर परिवार होंदा, तो मेरी माँ भी रंग चा लावे, मन्ने बुलावे, सारे बाणे टेले पूरे करे। ये बिन नक्की लाग रही है। किसी बात कर रही है तू? तो न्यू कह है, अगर मेरी माँ होती तो। देख, तेरी माँ हो ना, तो वह एक माँ, और तू मामा करया करती, तो मार माँ, वह तेरी डबल माँ सै। जिस डबल माँ का आप जिक्र करण लाग रहे हो ना, मेरे मामा का, उसकी बेचारे की घर में चालती है कोना। एक वो ही तो था जो घर में थोड़ी बहुत नू पूछ लिया करता, अक बेटी ठीक सै तू, किसी चीज़ की ज़रूरत हो तो मन्ने बता दिए, और किसी ने कदे किमे जाणी ए कोना मैं। अगर यह बात है ना, तो फिर ना जाणन दे, और किसे ना जाण दे। देख, माँ की जगह तो माँ रही, बाबू की जगह बाबू रहा, और जिस चीज़ की तन्ने जरूरत पड़ेगी ना, तन्ने वही चीज़ मिल जाएगी। वह ना बुलाऊंगे तो के हो जाएगा रे? तेरे खातर यो घर तो है ना, भरया भराया था। हाँ, कति स्वर्ग वर्गा है। तो बस तो फिर। मैं तो अपने आप ने एक तरीके तै खुशनसीब भी समझूं हूँ। अक चलो, भगवान ने किते ना किते तो तरस आया मेरे ऊपर। माँ बाप मेरे छीन लिए थे, तो आगे सासरे में इसे माँ बाप मिल गए मन्ने धर्म के, जमा नू अपनी बेटी की ढाल रखे हैं। हाँ, तो बस तो एक जगह कोई चीज़ बोझ हो जाए ना, तो एक जगह वो फूल भी होया करे। वा बात कोनी, घणा डर तो मेरा नू हो रहा है, अड़ोसी पड़ोसी माँ ने के कहंदे होंगे, अक थारे या बहू घरां ही बैठी है, दूसरी चली गई, इसके भाई भाभी इसने कोनी लेके गए। जब मामा का या पली बड़ी है, तो उनका फर्ज भी बने ना ले जाण का। इस देहलियां तो भीतर है नहीं, देहलियां तो भीतर है। वो ही मेरा गांव राम है और वो ही मेरी पंचायत है, वो ही सब किमे है। ठीक सै, तो आड़े रहेगी ना, तो म्हारे खातर सब किमे है। तन्ने जो घर में कोई किमे कहता हो ना, तो मन्ने कहिए, और जो तन्ने कोई बाहर भी किमे कह दे, तो फिर माँ ने कहिए। ना, ना, कोई किमे कोन कहंदा। अर माँ तो इतना बाहर जाणे कोन देंदी मन्ने, अर जे जाऊँ भी हूँ, तो मेरी गेल्या जाओगी घेर में, गितवाड़ में, जे एक आधी पाणी लेके आणा होया, जब भी उनको ना बेटी एकली कोन भेजूँ, चल गेल्या चलूँगी। हाँ, तो बस, इब न्यू इमोशनल ना रहिए ना, ठीक सै? हंसी खुशी रह, जो काम करना है वो कर ले, और जो मेरा बाटा हो ना, वो मन्ने बता दे, तेरे साथ लाग के काम करवा दूंगा मैं। बेरा है, न्यू कह के गया मेरा भाई। मेरी भाभी, हाँ। मेरा भाई तो बेचारा बोला ही कोन था। मीठी मीठी बात लावै थी, न्यू बोली री ना, दो चार दिन में फेर ले जावांगे तने, अर ले तेरी माँ ने। मैं के समझती कोन्या, कोई लेण कोन्या आओ मने, देखिए तू, बस वो तो अड़े झूठ बोलनी थी, वा बोल दी उनने। बस वा कह गई ना, अर तेरे न्यू दिल पे लागी होगी, न्यू कहा करे हैं, बिना भूख तो खाना बुरा, और बिना बुलाए जाना बुरा। अर क्या ना खाई तू, मेरे साथ ही चालिए। तन्ने तीन चार दिन ढाकी ल्याऊंगा। बुआ के चालां हैं कोथली देण ने। अच्छा। और उठे देख तन्ने फिर देखो छोरे भाभी भाभी करेंगे, उनमें तो दो जेठ भी लागे हैं। कोई बात ना, हम तो हल्ला कर लूंगी मैं। हाँ, तो बस तो फिर ये राजी होगी ना तू? जमा। हाँ। तू रहना एक बार। क्यों यार? तू बाहर का काम कर ले एक बार। हाँ माँ, राम राम। ना, किमे ना करूँ थी माँ, ये बस घर का ही निपटाया था, इतना में तेरा फोन आ गया। हाँ, आ रही है ननद। ना, कोथली देण गए थे, वा रीना नहीं है, उसकी तो ओड़े दे आए और उषा ने मैं गेल ली आई। ए माँ, तने बेरा है, दो दुआं का खर्चा पुगे के, अपनी का पुग जे वो ही भतेरा हो है। हाँ, तो फिर मैं उषा का करूँ हूँ, उसका क्यां करूँ थी, मेरा थपरी है। अच्छा, ए माँ, मैं क्यूकर आ ज्यूँ, नू बता। फिर मेरी सासू छो में आवेगी, नू कह देगी, मेरी छोरी ने देख कर राजी कोनी। अच्छा, तो ठीक सै, तू कर दिए मेरी सासू कने फोन, अर भाई ने भेज दिए, अर मैं आ जाऊंगी। कित जा भाभी? ठीक सै, मैं करूँ तेरे धोरै फोन मैं थोड़ी देर में। मेरी माँ का फोन था उषा। फिर? अर नू कह थी, बोले, सामण लाग रहा है, आजा तू भी घर ने, तेरी ननद आ रही है। अरे भाभी, तू बावली हो रही है के? मैं तो बता तेरी मारी आई हूँ घर ने, और तू अपना घर ने जा है, अच्छी लागे के नू? देख भाभी, मन्ने छोड़ के कित्ते ना जाइए, मेरा जी कोन लागे इस घर में एकली का। तो उषा, तू नू तो देख, मन्ने भी कै महीने हो गए गई ने। इब ठीक सै, तू तेरे घर ने आगी, मैं मेरे घर ने चली जाऊंगी। बेशक तो महीने हो रहे हो, इब मैं आड़े ते चली जाऊंगी ना, बेशक तो चली जाइए, मन्ने फिर कोई एतराज कोनी। फिर इतने तो तीज भी जा लेगी, सलूमन भी जा लेगा, फिर मैं क्यूकर जाऊंगी? भाभी, तू आई गेड़ा जाया करती, तन्ने नू बेरा है, मेरी पहली सामण है अड़े, और तू चली जाओगी तो मैं किसके गेल बोलूँ चालूंगी? या बात भी ठीक सै। मैं तो दुविधा में फंस गई, मैं के करूँ, तू ए बता दे। दुविधा में फंस रही है भाभी? तेरे भाई कोथली दे जाएगा और पहुंची आप आड़े आ जाएगा, के जरूरी है तने घर ने जाना? आई गेड़ा जावे सै, इब का वो आ जाएगा, उसका फांसी थोड़ी आवे है। हाँ, और भाई का इतना फर्ज तो हुआ है, एक आधी बेबे ने खुद भी संभाल लेवे। ये मेरी तो नई नई है, मैं तो ज्यां तै आगी है ना, तो फिर थाम भी आ जाया करियो ओड़े, मेरा भी कोई एतराज कोनी है। चल कोई ना, तू टेंशन ना ले, तू राजी है ना, अक मैं ना जाऊं? हाँ, मैं तो राजी हूँ। ठीक सै, भी कोन जांदी। अच्छा। और बता। और के बताऊं भाभी, फिर टाइम कोन लागेगा, दिन जांदे जांदे दिखेंगे। मैं तो नू कहूँ, बाजार में चालां के? हाँ, तो ठीक सै, चाल। तन्ने के साड़ी ल्याणी है, सूट ल्याणा, अक लांचा ल्याओगी, तेरी मर्जी ते ले आइए। फिर नू बता, माँ ने भी लेके चालेगी के? माँ का के करेगी, माँ की वही पुरानी सोच पाओगी। तो भाभी, फिर नू कर लेंगे, तेरी माँ ने तो टाल कर देंगे और तेरे भाई ने ले चालांगे, मोटरसाइकिल पे बिठा ले चालांगा। जब लेण गए जब ना लेगे मोटरसाइकिल, इब थामने मोटरसाइकिल देगी, चुपचाप आली बस में हो लिए। ठीक सै, तू के माने है? फिर नू कित जा, और मन्ने तेरे तै नू कही थी चूरमा बना दिए, बना दिया के? मैं बस इब बना दूंगी। भूख लाग रही है के घणी? बना दे भाभी, भूख भी लाग रही सै। और फिर तेरा तो काम ए कोन खत्म होंदा, इसा कोनी अक ले ननद आई है कितने दिनां में, थोड़ी देर बैठ के ना बतला लूं, तन्ने अपना काम ए काम दिखा। मेरी बात सुन ले, हो गया तेरा, आग लागो काम का, मेरी ननद ने चूरमा ए खुआऊंगी। आग को लागदी, मेरी माँ एकली तंग हो गई, कदा काम करवा लिया कर। कोई बात ना। रीना ए, ए रीना बेटी। कित चली गई थी माँ? रोटी घाल दूँ? आड़े बैठ, रोटी भी खावांगे। देख, पहले तू अपने सूट पसंद कर। हे रे सूट। वो तेरी काकी दुकान कर रही ना, नया कपड़ा ले आई थी। फिर मन्ने सोची, माँ दो सूट रीना खातर लेके जाऊंगी। इब नू बता, उषा तो घरां जा रही है, उड़ै तै ले आओगी। तेरे मैं सिमा दूं बेटी। माँ, सूट तो दोनों ही बढ़िया हैं, पर आपने क्यों कष्ट करा? मेरे तो बतेरे सूट थे, वे पहर लूँ मैं। कष्ट की कौन सी बात है बेटी? न्यू बता, सासू भी और माँ भी, दोनों चीज मैं ही हूँ और दोनों सिमाने पड़ेंगे तने। कितनी खुशकिस्मत हूँ माँ मैं, ना तो सासू तो मैंने इसी इसी भी देखी हैं, जो बहुआं के इतने बड़े बड़े ताने मारती देखी हैं, अक आगले पाछले ने खागी, नहाण खाण ने कोन्या, और तू खुद सूट ल्या ल्या के मन्ने पहरान लाग रही है। जो इसे ताने मारे हैं ना, वो बहुआं ने ना कोसती बेटी, न्यू सोच ले, वो अपने आप ने कोसे हैं। अर मेरे इतनी भाग आली बहू आई है, अर ये किसे के बस की कोन्या, मरने जीने, ये सब परमात्मा के हाथ में है बेटी। Our new कहा करें, जामण आले माँ बाप तो हों पाप के, अर अगले हों धर्म के, कोई माने तो। मन्ने तो तू अपनी बेटी मान ली, इब चाहे तू मन्ने सासू मान अर चाहे माँ मान, वो तेरा काम है बेटा। माँ, तेरा भी तो इतना बड़ा दिल है, सारी चीजां ने क्यूकर अच्छी ढाल समझण लाग रही है, मन्ने समझाण लाग रही है। अर एक बार मेरी मामी, बड्डी जरूर उड़ै होई हूँ माँ, पर इसे इसे ताने सुणे हैं मन्ने, बताऊंगी ना, तेरी आंख्यां में तो ही पाणी आण लाग जाएगा। बेटी, मैं बिना ही बताया सब कुछ समझ गई रीना। मन्ने बेरा है, अक जिस बालक के माँ बाप मर जाए, वो क्यूकर बड़ा हुआ है, दुनिया की ठोकर खा कर ना, समझाण की जरूरत कोन्या, मैं सब कुछ समझ गई। पर माँ, जब उषा ने न्यू बेरा लागेगा ना, आप सूट लेकर आए और मन्ने सिमवाए हैं, खामखा ही कलेश करेगी वो। क्यों? वा कौन सी इस घर की दादी लाग रही, वा क्यों क्लेश करेगी? ल्याण आली मैं अर पारण आली तू। बता, वा अपने घरां जा रही, उड़ै तै ले आओगी, अर ना एक उसका भी ल्या दूंगी। ठीक सै माँ, तो एक काम करियो, शाम नै ना जब घेर में चालांगे, जब सिमणे दिवा आइए। हाँ, मापां दुआ देंगे गेल्यां चाल के ना। अर जतरा और जी करे, बढ़िया बढ़िया ले रही है, कोई सा बदलवाण नै या और सुथरा लाग जाए, और भी ले लिए बेटी। ना माँ, तू लेके आई है ना, ये सिमवाऊंगी, मन्ने दोनों अच्छे लागे। मन्ने भी ये सुथरे लागे तेरे। नू बता, के बेरा परमात्मा ने मेरे ब्याह तै बेटी ना दी हो, हैं? अक बहू के रूप में तने एक इतनी बढ़िया बेटी मिलेगी। कितनी सोचे जा है, चार दिन पहले तो ये चूड़ी पहरा के ल्याई थी मन्ने, अक सामण म्हारी चूड़ी पहरनी होया करें। ये तो मेरे ते ये सूट ले आई है। भरे भरे हाथ कितने सुथरे लागैं बेटी, ओढ़े पहरेगी तो न्यू बता आम ने सुथरी लागेगी, हैं? अर जब तू सुथरा ढाल ना रोएगी, लोग भी गाल देंगे अर म्हारी भी आत्मा रोएगी बेटी। अर कान पाछे एक टीका ला लिया कर बोली बेटी, सुथरी लागे तू मन्ने। ठीक सै माँ, ये मैं रोटी घाल दूँ, आप रोटी बना खा के। हाँ, घाल ल्या बेटी दो रोटी। ठीक है, लो। हे भगवान, इसी बहू सब नै देवै जिसी मेरै आई। बड़ी ठंडे स्वभाव की है। बाबू, देख ले, यो आ रहा है, अक बेईमान का घोड़ा मैदान में डूबे, हैं? या तो कंधे आए सदा ही। बिना पटवारी, बिना गिरदावर, तहसीलदार, बिना न्यू कही थी। हाँ, कहना मगर ठीक सै, जड़े ताई भाई जान उठता बाण ला रहे, ठीक सै, सही काम था, हैं? ये पटवारी ने क्या करया? अपना ही काट दिया ना उनका। ठीक सै, ये देख ले, चाहे जो ही बोझा धुरता धुरता ही, किम्मे दिक्कत कोनी आवे। हाँ, तो कितनी लिकड़ी है, कम से कम भी न्यू लगा ले, पौन किल्ले का लगभग लिकड़ी आई। हाँ, तो फिर? वा उए नहीं जा रही थी। वहीं जा रही थी। और फिर न्यू लठ ले ले लावा थे, अब न्यू कर देंगे, न्यू कर देंगे। आज कोनी बोले उनका आगे, हैं? आज बोलो जिद बेरा पाट्टे रे। आज तो बिजड़ी बिल्ली वर्गे हो रहे थे। आगे यो के बनेगा? और देखे किस तरह मुंह लटक रहा था। पटवारी ने जाके न्यू पां मारया ना उरे ताई। छोटा सा मुंह हो गया। कोई बात। और उसका बाबू का तो आंखें में पानी आ गया था, देखा होगा। उसका बाबू तो घणा अच्छा आदमी है, या औलाद तो कोनी क्या करम की। अरे भाई ठीक सै, न्यू कहा करें, बुरा जाम जिया, बुरा आ जिया, भुगतना पड़या करे। ना इब गए ना लॉस में, के बचा है इनके धोरे? सवा किल्ला बचा सै। रहन खातर भी कम पड़ेगी, हैं? इतना बड़ा कुणबा, के बचे है? सवा किल्ला सारा है। हर देख सांझी फोन करया है, सवेरा वो पटवारी गिरदावर आओगे, आ जियो तम, देख लियो। मैं कहा, भाई आ जाए, के बात होई, मिनती तो करवानी है। अरे तो उनका तो भरम अच्छा था ना, अक जणु कम से कम उनका नहीं, अब लिकड़ेगी थारी। ना। हैं? लेकिन वो काट दिया करें भाई, जिसकी होगी ना, उससे नहीं देंगे वो। जाने हैं बाबू, सारी जाने हैं। अगले सदरा सत्ती ले रहे थे, ठीक सदरा में देख के ना तड़क दने बताई थी, ये बोन ला रहे थे, अपना कोई एतराज कोन था। और हैं? देख, वो गिरदावर कितना अच्छा आदमी था, हैं? झप देसी पुरानियां बगा के मारया सदरा उसने, नहीं उड़ा, नहीं बोला पुरानियां ले आओ भाई। ये तो मैं कहूँ, वही होई केस है, ये बिना हुई के कोई किस्से के भी। और मैंने कहा, बाबू, आगे तेरे का ना तो जाना और ना आना, कोई मतलब कोनी। पहले तो मैंने सोचा करता, पानी भी दे दिया करता उन 2 किल्ल्या में। ना, ना, कोई जरूरत कोनी। ठीक। अरे आप इन कोई मतलब कोनी, अपना काम चलाओ सुथरी ढाल, ठीक है। कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो, आप इन के मतलब है? ठीक सै बाबू, आग लागण दे, आप इन कोई मतलब कोनी। फिर एक बात और कहूँ मैं, उस बनिए के भी जाके ये उसका भी हिसाब करवाना है। बनिए के भी जाके आऊंगा। ये बेरा कोनी, खाद बीज के कितने कर रखे सन। रोटड़ी खा ल्यूँ हूँ और फिर बनिए के जा आऊंगा। ठीक सै। बेटा, थम तो घणे घणे दिन में आओ सो, चक्कर मारते रह्या करो। न्यू सै, अब छोरी का भी जी लाग्या रहवै। टाइम लाग जी तो आएगा वहाँ। ले बेटा, टाइम ना दे दो, इतने क्या दो हो? रख ने बेटा। अच्छा, ये बेटी, मैं तो भूल गई थी, लियो। कर दे, टिक्का कर दे। करूँ ना। साइड में शामिल हो ले। कोई ना, साइड में तो काम चला लेंगे, है ना जी? ले थोड़ा छोरी पे भी कर दे। बस। तो मेरा हाथ में के कंडे हो रहे हैं, खा लो। खा लो या ना, नाराज हो जाएगी। ओ मुए की माँ, के बात है? इन्हें में काम चला लोगे के? डिग्री से वा देण लाग रही है। ले लो। भाभी न्यारे देगी। मजाक करूँ थी। बाबू कित जा रहा है? बाबू ना दिखा। तेरा बाबू कदे घर में टिकया करे, तने बेरा कोनी उसका। के बात, मांग के लेवा है? मेरी बात सुनो, रूस अर जाइयो, अच्छा? और मेरी बात सुन ले, तू भी उड़े जाकर ढंग ते रहिए, अपना ध्यान राखिए, कदे बीमार हो जाना है, खान पीन का ध्यान ना रखेगी तो बीमार रहे होवेगी। माँ, मेरी टेंशन ना मानना, मैं अपना ध्यान खुद रख सकूँ हूँ। अर इब दोबारा आऊंगी ना, तो तेरे की तरियां होकर आऊंगी, कति मोटी। रहन दिए मेरे की ढाल होण ने, ठीक सै, जिसी सै उसी ठीक है तू। हर बेटा थम ध्यान रख्या करो मेरी छोरी का। देख ले, पिछली बार बीमार होगी थी या। यो तो जी इसने खुद ने देखना चाहिए, इसने के किसी चीज ने ना है। सही बात सै बेटा। अरे ले उषा, मीठा मुंह तो कर ले। मान दे दे छोरी ने। ए माँ, देण लाग रही हूँ, ले। और इतनी समझाण लाग रही इसने, बतेरी समझदार है या। भाई, तू कोन देओगे रुपये? दे, देण ला रहा हूँ। दोनों दे देने। इब्बे के चली गई है। तू लगा ले धन माँ। बाहर हो जाएगी फिर। चलो जी, कर लो तो हम आराम, चले जावांगे हम। ना, ना बेटा, छोड़ के आवेंगे। छोड़ के आवांगे जी, न्यू क्यूकर चले जाओगे? पाणी का लोटा भर ले माँ। ए, तेरी भाभी ले आवे। मैं भी जाने भूल गई थी। एक दिन तो लखणे कोनी। ओहो, आ गए बेटा। ये आ गए माँ। आ गई। सारा उल्टी गेर दी आई सै। उल्टी गेर दी आई है। तो फिर मेरा कसूर सै के, तेल चढ़ गया, बाइक ले जांदा। बेरा कोनी, धड़ी ना ठोकी चाल है तू। तो भूखी चालूं के घर ते, देखे किसी बात कर लाग रहा है माँ। ओहो देवर, शुरू तै ही दिक्कत सै इसकै या, अर मेरे भी कहणी याद ना रही, अर गाड़ी ना लेके जावे, मोटरसाइकिल पे लिया। जिब इतनी दिक्कत हो ना तो बेटी तन्नै मौसमी लेके चालने चाहिए गेल्या। माँ, किम्मे खुआ ले इसने, इसने तो सदा ए नुए करी मेरे गेली। अच्छा, कदे न्यू बता। चला जाऊं, जिबे उल्टी गेर दी आओगी। कोई बात ना भाई, इसके के बस की बात सै। बेटी तेरी माँ, बाबू, भाई, भाभी। ब्याह ली आई थी ना माँ, उस टाइम पे भी डॉक्टर के तै न्यारी गोली ल्या के दी थी इसती। अक वही रास्ता तय करना पड़ेगा, इतना उल्टी आल्टी नहीं पड़े। वा खा के चाली थी जब घर लिया था यो। के करे बेटी, हो जा करे किसे किसे का। थारे घरां तो सब ठीक ठाक है ना बेटी? सारे ठीक है माँ, घर का के हो था। ए, घेर, मैं तो पाछे जाऊंगी। मेरी मम्मी ने सूट दिया होगा ना? और क्यों खोलण लाग रहे हो? मेरे मेरे सूट सैं, थारा किमे कोन्या इसमें। अरे, रीना का सूट ना दिया तेरी माँ ने? रीना का सूट क्यों देवे थी माँ? जब या जावेगी, जब अपना ले आओगी, मैं क्यों लेके आऊं थी इसके सूट? या तो तेरी माँ ने गलती ए करी बेटी, एक सूट अर किलो घ्यो और बांध दे, इसका भी सामण का सोण सा हो जाए। माँ, क्यां का सामण का सोण, थामनै अच्छा भला बेरा, जेठी कोतली सुसराड़ तै जाया करें। सुसराड़ तै तो दिया तेरा सुसरा, फिर कट्ठिया तो लेके गया था दोनुआं की। तो फिर अगली गेड़ा आ जाएगी। हाँ तो छोड़ो इस बात ने, मन्ने खामखा जिक्र कर दिया। और माँ, सूटां की तू कमी रहण दे है के? ये तो लेके आई है मेरे खातर दो सूट, वे दे आऊंगी सामने, बता मामी धोरे जब जाऊंगी, जब मामी दे देगी। के कहा? कुछ नहीं कहंदी, चलो। ना माँ, या नू कहा, तन्ने लेके दिए सैं सूट? हाँ, मैं ले आई हूँ बेटी, और इब सामण लाग रहा। तू अपने घर ते ले आई। तो घर ते या माँ, या भी जावर तो या भी लेके आवर। तो फिर तन्ने जरूरत होगी जी, तू ले आइए, के बात होगी? मैं ना तो या लेके आई, माँ ने ल्या के दिए है, तो मेरे क्यों कोन लेके आई? माँ ने जा तो ल्या के दे दिए, माँ नू कहवै थी, अक उषा तो अपना घर ते ले आओगी, और तेरे ती मन्ने ल्या के दे दिए। तीज त्योहार आओगे ना, नू नए सूट पहरा करें, जा मारे, मैं तो नाटू थी माँ, वो तो मेरे धोरे सैं माँ। अच्छा, तो तीज त्योहार मेरे नाम के कोन थे माँ? बेटी, ये तीज त्योहार सारे तेरे नाम के हैं। जिबे तो तन्ने थारे घर के ले गए और रीना ने आड़े छोड़ गए, बता क्या कसर रहगी? माँ, फिर तू ये के बोली ही मारन लाग रही है? बेटी, कहना तो नहीं चाहूँ थी, पर न्यू है, अक टेम पे कहना पड़ गया। तू उनकी सगी थी, तन्ने ले गए, या तेरी बुआ की बेटी थी, इसने ज्यां तै आड़े छोड़ गए। माँ, रहन दे, क्यों बात बढ़ान लाग रही है खामखा ही? ये बात उड़ै पहुंच जाएंगी, फिर छोटी बात राड़ खड़ी हो जाएगी। बात तो घणी बढ़ रही सै, जब इतनी पहला दो बात करन लाग गई। ऐसा कुछ कोनी उषा, कम। भौंकण दे ना भाभी, भौंकी जाएगी। मैं तो दुबारा तो नहीं करदी, करेंगे अगले करेंगे, अर मैं उन तै भी ना करण दूं, मैं घालूं ए कोन्या तन्ने उड़ै, ठीक सै? आजा, के करे थी तू? घेर में जा कहूँ, डांगरां संभाल। तो चल फिर मैं भी गेल्यां चालूंगी, मैं हस्यान खोल ल्याऊंगी, आजा। फल तो लाग गया यार। बीज तो कह था उसा ही सै, न्यू कह था छोटी सी बेल का लगण लाग गया। बड्डे बेल सै इतना ही फल। देख ले, हो गया ना वो एक काम जिसका मन्ने डर था। के हो गया? के हो गया के? छोरी थी उए तो ताने दिया करते, अर इब गई थी इतने दिन में, फेर ताने देण लाग गए। क्यों? मेरी बात सुन, जिसा करेगी ना उसा भरेगी। अरे उस दूसरी छोरी के दो सूट घाल दे तू, तो तेरे के हाथ टिक रहे थे, इब सुणन ने तो मिलेगी। क्या खातर घाल दूं? मन्ने ठेका ठा रख्या सै, ब्याह दी थी दी एक पासो होई, ल्याओ उसके घर के। घर का उसका और कौन सै? आप ही सां आगे पाछे, आप ही ल्यावांगे। अर छोरी छापरी का त्योहार ने करे करे सैं, सुतरा लागे करे सै, तेरे लिए डाल दी कोई नी, मुंह फुला की बैठ गई, आप आली ने तो दे दिया और उसने छोड़ दी। बेरा तो मन्ने ईब पट्या सै, अक मेरी छोरी तै कितने जलो सो आप। अरे जलन की के बात सै? यो तीज त्योहार 12 महीन्यां में आवे सै। अरे इसने तो कम तै कम सुण सामण कर दे रे तू। कर राख्या सै। कर राख्या सै तो सुण ले दुनिया की। मेरे पे जोर चाले सै, दुनिया पे कोन चाले। जिसी बात होगी ना उसी कहेगी। घणी मेर आवै सै ना, एक काम कर, ये घर की कड़ी तार के दे दे, जब राजी हो जाएगा, जब तो सिलक पड़ जाएगी तेरी छाती में। और छोरियां नै देवड़ा कड़ै जा सै, एक मौका कड़ी तार की देणी पड़ जा ना, तो भी माणस नै उल्टा नहीं हटणा चाहिए। धर्म का काम सै, ऊपरला देखै सै और देगा। ऊपरला तो भतेरा कुछ देखण लाग रहा सै। समझ में आई बात? म्हारा हाथ में पकड़ा दे कटोरा, हम भीख मांग लेवांगे, उसका भरे जाइए रे, उसका के सै, वा तो भरे जागी, भरे जागी। कर्म तो इसे ही करै सै, एक दिन कटोरा ही पकड़ना पड़ेगा तन्नै तेरे लछणां सर। अरे इब्बे तो उसकी सासू के उलाहणे आए सैं, वा छोरी के पास आस पड़ोस में जा कोनी गी, उड़ै तै भी उलाहणे आवैंगे, बहुत सुणन नै मिलेगी तन्नै। एक तन्नै मेरा दिमाग खराब करण की जरूरत ना सै, समझ में आई बात? उलाहणे आवैंगे, उलाहणे आवैंगे, क्या खातर आवैंगे उलाहणे? मन्नै ओट राखे सै के सबकी में? दिमाग भी तेरे में, दिमाग और तो ये बातें कोनी और। बोल लिया, एक काम कर, खेत कान जाया, समझ में आई बात? जो होगा ना, मैं अपना आप देख लूंगी। मेरी आगत में कांटे तै बुआ होगा, वो तो बुआ कोनी। मैं तन्नै उरै बुला के ल्याया था, तू ही तेरे कर्मां नै रोण आई सै, अर मेरे काम मन्नै ना बताए कर, मैं आप कर ल्यूंगा। खेत क्यार की चिंता ना करे कर तू। एक बात बता, तेरे पल्ले मैं क्या खातर लगाई थी? न्यूए नै कि कोई सुख दुख हो, कोई बात हो तो सुणे आदमी बैठ कर नै, पर ना, एक काम करूँ सूं, बाहर के खसम बणाऊँ सूं, उन तै सुणा दूँ। अरे। अरे मेरे फूटे कर्म कड़ै आएगी, जब मन्नै न्यू बेरा हो, इसा मथन की लुगाई सै ना, तो मैं तो रांडा रह ल्यूं रे। तो इब हो जा रांडा, कुण नाटै सै? चली जा, इब तो गळ में ढोल घल गया, बजाणा पड़ेगा। बजाणा पड़ेगा, बजा तो मैं रही सूं। जिंदगी खराब करके धर दी मेरी। रे काम कर ले, जिंदगी खराब ना, तेरा के बता, हम ही कोल्हू में जोड़ राखी सै तन्नै। आराम तै बैठी सुख तै रोटी खा सै, वा कोन खाई जा। हाँ, बस यो ही रह रह्या सै। एक तो सारी उम्र छोरी नै छाती फूकी, इब आप नाश करण पै आगे तै आगे रहोगे। ये लुगाइयां आळे चरित्र है, आगे पाछे न्यू रोणा बस, और किमे आवै सै? तो और कोई चारा तो कोन चालदा मेरा, रोवेंगी मैं अपणे कर्मां नै। रोवेगी, तू अच्छे कर्म करे करे, रोवेगी, करे सही। माँ, या भी कोई रिश्तेदारी होया करै के? तू न्यू बता दे, मैं उनका ब्याह राख्या हूँ, नहीं ब्याह राख्या सुबह से। इस चीज नै तू नहीं मानता कि तू ब्याह राख्या है, सात फेरे का तो तू ए ल्याया होगा, हैं? वा मानना ना मानना बेटा, वा उनका काम है। दुभां तेरे सुसराड़िये करै हैं, हम तो नहीं करते थारे गेल्यां। दुभां तो होया करै माँ, हिसाब सर की, न्यू थोड़ी है। वा तो ठीक सै, उसा पेट पाड़ के जाम राखी है, उसका तो सब किमे है। अरे या बेचारी रोती रह जा, हैं? फिर के करां, आड़े तो आके माणस की मर हो है, इब रीना भी कुछ नहीं कह सकती। माँ बाप आगे तो सौ ठाड हो बेटा, जिस बाळक का माँ बाबू ना होंदे ना, न्यू सोच ले, अक इतने दिन वा राखी है, अर भाई पाली पड़ोसी है, ब्याह त्याह के बड्डी कर दी, तो न्यू सोच ले, यू भी उनका बहुत बड़ा स्यान है अपणे ऊपर। अर पाल पोस के अपणे ताईं दे तो दे। हाँ। इब ओड भी तो अपणा भी है, उड़ा परा के, खुआ प्या के, आप ही राख सकां हाँ। बाबू राख सकां हाँ, लेकिन ना पीहर की ओड़ न्यारी होया करै है टाबर के। बेटा। हैं? या इब नई नई आई है, कोई पाँच चार बार, 20-30 बार आणा जाणा होया करै है माँ। बेटा, उसका पीहर भी योए अर सासरा भी योए, ठीक है? बहू नै तू समझा दे, न्यू कह उठे का लहर सै, जम्मा तोड़ दे, वो कोनी चाहंदे। तोड़ देगी तो स्याणा ठीक रहेगी, अर ना तो न्यू है ना, रोज मरेगी, रोज जीवेगी। देख स्याणी, सोच सोच के ना। चौधरी का कसूर कोनी इसमें, चौधरी सौ का सौ है। वो तो सग्या मामा है। वा चौधरण है ना, वा घर घाल रही है ये। ये मामा के तो न्यू सोच ले, बाण की बेटी है, मामी तो न्यू सोचै के रा कौन है, मेरी के लागै है। लुगाइयां में फर्क होया करै। उसने तो गोदी खिला के पाल पोस के दई है, इब उसका तो भीतरला पाट के आवै है। वो भी मजबूर है। लेकिन करे के, घर चाहिए उसने भी। अगर वो ज्यादा ऊंची आवाज में बात करे ना तो घर टूट जाएगा उनका। अर मेर तो सोमबीर भी करै है, पर बसांदी कोन्या उनकी बाबू बेट्यां की। जो घर में मर्द माणस की नहीं चालै ना, वो घर कोनी होंदा माँ। इब न्यू बता दे, ये तीजे त्योहार लिकड़ गया, कोई बात कोनी, चलो ठीक सै। इब आगे ना सबतै बड़ा त्योहार आण लग रहा है, इसनै मैं के जवाब दूंगा, हैं? और रक्षाबंधन आवैगा, ये हट कोन करेगी? अब मैं घर में जाऊंगी, भाई कै राखी बांधूंगी। म्हारी बहू कोनी, बेटी है वा, हम भी समझावांगे, तू भी समझा। ठीक, जिनका ना है ना, काळजा करड़ा करणा पड़ै है। करणा पड़ै री, इतनी तो म्हारी बहू में शक्ति दे राखी है भगवान नै, बतेरी समझदार है। सहनशीलता है बहू में। हाँ, मैं कह दूँ ना कुछ, फिर भी न्यू कह, "माँ, कोई बात नहीं।" हैं? हाँ, ठीक सै, ऊपरला मन तो कह है, मानू हूँ, आपकी मैं बात ना है, लेकिन जिसका हित पै लागै है ना, वो ही जाणै है। फिर कर के सकां, इब न्यू बता बेटा। तो बेटा, या जरूरत तो हम तो पूरी कर कोन सकां, हम तो समझा सकां हाँ, अपणा ही प्रयास चला सकां हाँ। अर बेटा, न्यू सोच ले, अक पेट पाड़ के मन्नै जामी कोन्या, ऊँ ना, कती मैं अपणी दिल तै बेटी मांगू, के बेरा भगवान नै मेरे बेटी न्यू ए ना दियो, हैं? अक भी तेरा बहू आवैगी बिना माँ बापां की, तो उसनै अपणी बेटी मान लिए। कोई बात ना माँ, मैं तो न्यू कहूँ, मैं तो उठै इसका आणा जाणा बंद करवा दूँ, ठीक रहूँगा। क्यों, इसका भी रोणा झिकणा कोन रहेगा। अर आणा जाणा बंद भी करवा दूंगा, तो फिर या उषा उससे तो घर की सै। अरे तो तू के करवा देगा जिद आगलां ने कर रख्या? आपे कर देंगे। हैं? तन्ने तो कहण की जरूरत ए कोनी, तन्ने बदनाम कोनी होण दें। एक नै ले गए, एक नै छोड़ गए, और इसतै फालतू के बड़ी बात होगी तो बेटा? भीतर तो म्हारा ही पाट के आया था, रोणा तो म्हारे भी आया था, शर्म तो लेकिन मजबूरी थी, पार कोनी बसाई म्हारी, करां के? कोई बात ना, सारी पार बसाऊंगी, सारे काम ठीक। अर बेटा, टेम है ना कि सब कुछ संभाल दिया करै। के बेरा कोई बात सै, उनकी आँख खुल जाए, ठोकर लाग जाए, नू हो जाए कि भाई थमनै गलत कर रहे हो। के बेरा इसा भी टेम आ जाए, अक वे तन्नै तन्नै देखण लाग जाए, म्हारा तो जमाई ए शौक सै, म्हारी बेटी ए रीना है, बेरा लागै टाइम का। मैं तो एक बात कहूंगा, अपणी मुंह में तै चीज काढ़ के ना और म्हारी बेटी नै दे दिए, उसकी आंख में आंसू नहीं आ जाए किसी प्रकार का। हाँ बस बेटा, इतना ध्यान रख दिए। देख माँ। और मैं भी पूरी कोशिश करूंगी। मन्नै आज ताईं ना या ही कोशिश करी है उस ताईं, अक उसकी आंख में आंसू ना आवे। क्यों? मेरे तै चौगरदू तो वा ए है, our new दिखै है, अगर वा दुखी है ना, तो फिर मेरा संसार ही दुखी है। संसार नहीं, तेरा पूरा परिवार ही दुखी है। ठीक है। बिना माँ बाप की बेटी तै तू इतना प्यार कर देगा ना कि उन्नै सब कुछ मिल जाएगा, इसतै बड़ा कुछ हो ही नहीं सकता। भूल जाएगी। हाँ। गेलड़ां नै, अक कोई और भी है। लेण भी आओगे ना, शौक न्यू कह देगी, मैं नहीं जाती भाई, मेरा काम नहीं चलता, अपने मुंह तै नाट जाएगी। कोई बात ना माँ, अर एक बात और कहूँ हूँ, हमने एक बार शाम नै बाजार में जाणा माँ। बाजार में? हाँ। चले जाइयो भाई। अर मैं कोनी कहूँगा उस ताईं, तू ही कह दिए पैसे दे के ना, अक ले बेटी, तू रै शौक बाजार में जा आओ। ठीक सै, मैं दे दूंगी। अर मैं एक बात मैं भी कहूँ भाई, मैं परस कान्ही जा रही थी, उड़ै लुगाई गीत गावैं थी, अर वहाँ संजय शहर में नहीं रहे दिल्ली दिल्ली, हाँ। वो पुराणा मकान बेचैं हैं अर ठीक मिलै है, जब ओछा भिड़ता हो तो देख ले बेटा। ले, मैं सोनू तै करूँगा बात। कोई ना, देख लेंगे। बड़ा ए सै अर कड़ी काठ जमा न्यू का न्यू पड़्या है, देख्या है मन्नै तो। देख तो मन्नै भी रख्या वो। ठीक सै। मकान तो ठीक है। तन्नै मेरी ताई बुलावै थी, कोई काम बतावै थी। कोथली आ रही होगी, वा न्यू कहती मेरा भतीजा तो पाछै आया करै, भले वो दूर रहै है। कोई ना, ले जा आइए तू, ठीक सै? ठीक सै, देख आऊंगी। मैं एक बार उसतै मिल के आऊं, दिनेश तै। रोटी राटी खा ली रे? खा ली माँ। बता, जै म्हारा छोरा भी इसा पागल सा होंदा, हैं, तो ये बात यू भी लाग जाए उलाहने देण, फेर या बहू के करै बेचारी। ना, ना, इसे संस्कार थोड़ी दे रखे अपणे बेटे ताईं, हैं? समझै है यो, अक के दर्द तै गुजर रही है वा। अर जिसी लुगाई धोरै रह के आ रही ना, उसे चाहे तो म्हारी रीना नै भी संस्कार ना हो, ये तो इसके माँ बाबू बोले होंगे, अक जो उनके संस्कार इसमें बोल रहे हैं। सही कहण लाग रही है, इसा बालक भी भाग आळां नै मिल्या करै है, सबकै कोनी आया करै। स्याणा, हमनै बढ़िया कर्म कर राखे थे, सही बताऊं। और इसने भी बढ़िया ही कर्म कर राखे थे, जो कि म्हारे परिवार में शामिल होई। चल फिर खा ले रोटी, कड़ै ल्याऊं? उरे ल्या दे, मैं भीतर जाके के करूंगा, न्यू बता। ठीक सै। बालकां काम। बोल, सारा घर में ढूंढ आया, आड़ै बड़ी बैठी सै। तो के बात होगी, कुहाड़ी टोहूं थी। और तो इसका के करेगी, गळ काटेगी मेरा? गळ कोन काटणा, सारी हाण उल्टी बात करणी। खेत में चाल मेरी गेल, लाकड़ी ल्यावांगे, लाकड़ी खत्म हो रही। लाकड़ी का और गोसे का लुगाई का काम होया करै, मैं ल्याऊंगा के तेरे साथ? क्यों, मर्द माणस रोटी कोन खांदे, लुगाई एकली खावै है? हाँ, खावैं सैं। मन्नै ताम चाहो न्यू सो कि थारै पल्लै बंधी हांडी जावां। मैं किते ना कहंदी अक पल्लै का बंध्या हांडे जा, बस थोड़ा सा काम की के कह दूं, रोणे पीटणे पड़ जें तेरे तो। ज्यां ज्यां या चाली जा सै थारी, अर इब रक्षाबंधन आवै सै, मैं रीना नै ल्यावण जाऊंगा। रीना नै लेण जाऊंगा? के बात, दिमाग गोड्यां में जा रहा है के? अक भूल गया सारी बात, अक माँ नै के कह रख्या अर के नी? मैं किते कोनी भूल्या, सारी बात याद सै मेरे। Our new कहा करै, भाण बेटी की जो बददुआ हो सै ना, वा सज ज्या। क्यों, 3 साल हो गया, इब कोई होई शास्त्र है? ओ, उसकी दुआ तै म्हारै बालक होवेंगे। आच्छी बोली बात करै, ये फालतू की बात तो रहण दे। अरे, या बात तो बड्डा स्याणा भी कह गया, दवाई तै ज्यादा दुआ काम करै सै। तो दुआ देण आली अपणै सै सागी, ठीक है? अरे सागी सै, उसका तो सब किमे करण लाग रहे सां, वा भी आए घर ही पली सै। अरे एक बात ना भूलै, वा मेरी सागी बुआ की छोरी सै। तो बुआ की सै, माँ जाई तो कोनी नै। जब कह दिया नै, अर माँ नै भी साफ नाट रख्या है, कोन ल्याणी तो कोन ल्याणी। माँ का तो दिमाग खराब हो रहा सै, लेगी आगे पाछे माँ का नाम लेगी अर मन्नै चुप करवा देगी। तो माँ का तो नाम लिया जागा, अर जुकर माँ मन्नै कहवेगी नै, नुए मैं करूंगी अर नुए रहूंगी। हाँ, माँ आली बांसुरी पर नाचेगी तू तो। अर छोड़ इसनै लाकड़ियां नै, मैं बाजार में जाके आऊंगा। बाजार में? बाजार में के लेण जाओगे? अरे सौ काम सैं, तन्नै बताऊंगा। तो बता तो दो, के बेरा मैं भी चाल पड़ूं गेले फिर। हाँ, तू भी गेल हो लिए, माँ नै भी बुला लिए। ईब करो फालतू बात, जो बात पूछूं ना वो बता दो, के लेण जाओ बाजार में? किमे सै काम है। अरे तो मन्नै भी बता दो। कि पैसा धेली का सौ काम हो सै बाजार में यार। तो नू करो, मन्नै भी ले चालो फिर बाजार में, मन्नै भी जाणा था। चल, नहा ले। नू तो पूछ ल्यो, के ल्याओगी, तेरा के काम सै? तो या ए पूछूं सूं, उड़ै जाके बता दिए। भाई मैं यो ल्यूंगी। ओड़ै जाए पाछे तो बदल जाओ आप। हाँ, उरे तो लिस्ट बना के चालेगी तू। और लिस्ट बना के चालूंगी, मन्ने जाके देख लिया आपके गेले, ऊँ खाली हाथ ले आओ। चल, आगे नै हो ले। सूट दुआने हैं दो चार, कदे ऊँ ले आओ। उषा है, ए उषा, उषा, तगाजे तै खड़ी हो एक बै। के बिजली पड़गी? बिजली कोनी पड़ी, पर बिजली पड़न के आसार हो रहे हैं, मतलब राम बरसण नै हो रहा है। फिर मैं क्या करूं? घेर में चालांगे ना, चाल एक बै। वो लाकड़ियां की सातरी तो तेरे ती बांध दूंगी मैं, और गोसे मैं ले आऊंगी। चाल एक बै। पागल हो रही है के तू? हैं? आच्छी भली सोण लाग रही थी, बोले लाकड़ी लेवाण चाल मेरे गेली। हाँ, तो सारा ईंधन फिर भीज जाएगा ना मीं में, अरे चूल्हे हाँ, तो बालन फिर के। तू क्या खातर सै? जब तेरे पै ना आंदी हो, तो माँ क्या खातर है, उसने ले जा। और तू घरक्यां नै नू ना भेजी थी, नू भेजी थी अक छोरी आराम कर लेगी, मेरे पै काम ना बनदा, करया कर अपना। तो उषा, इसा तो मैं तन्ने काम भी ना बतांदी, एकली आप पे लागी रहूं सब दिन। हाँ, तो फिर इब क्यों बताण आगी? इब ज्यादा बताण आगी, मीं जोर का होगा, नू तो कति काली घटा उठ कन आ रही है। तो इतना तू कहण आई, इतना तो चली नहीं जांदी, अर ले आंदी ठा कने। हाँ, तो मैं तो एक चीज ले पाऊंगी ना, चाहे गोसे आवेंगे, चाहे लाकड़ी आवेंगी। मन्ने ना बेरा, एक आओ के दो आओ, अपना जाके ने लिया, चाहे चार गेड़े करने पड़ो, मेरे तै काम ना बताया कर। देख उषा, उड़े थी पीहर की बात, काम नहीं करया करती ना, जब भी सध जाया करती। यो सासरा बेबे, आड़े काम करना पड़ेगा। ये माँ तै के जवाब दूंगी मैं बाहर जाए पाछे? जे नू पूछेगी तो उषा क्यां तै ना जांती गेल्यां? तन्ने जवाब भी चाहिए ना, तो नू कह दे, नाटगी वा, कोना करदी काम। देख उषा, माँ ने कही है मेरे तै, अक उषा नै ठा ले अर गेल्या ले जा। इब जै माँ तै मैं नू कहूंगी ना वा नाटगी, तो माँ तेरे धोरै आओगी, फिर माँ तै तू इस तरह के जवाब देवगी, और उन चीजां में बात गलत हो जाएगी, बात बिगड़ तो थामनै नू बेरा है के उल्टे जवाब देवेगी? मेरे धोरै आणा जरूरी है के? थामनै खुद भी काम कर सको, थारा हाथ में है ना। तो उल्टे जवाब मत दिया कर ना, इब इसने आदत नै सुधार ले, हैं, गलत चीज का जरूरी। मेरा बस की बात ना आदत सुधारना। और तन्ने बेरा है, माँ ने नू कह के भेजी थी, छोरी पै काम ना करवा लिए। तो किसा काम करवाऊं? कितना? किसा ए ना करवाणा, ना मन्ने करना आंदा, ना मैं करूं, और ना मेरे पे बने। तो सीखेगी जब बताओगा ना बेबे। क्यों सीखे, तू क्या खातर सै? मैं सिखाऊंगी तन्ने। क्यों सीखूं मैं? मन्ने क्यां की लोड़ सै, जब मन्ने नू बेरा है कि माँ रही, तू रही, आपे कर लेंगी। तो मन्ने उन तै भी जवाब देने पड़े हैं, उषा। मन्ने ना बेरा, दे ले जाके जवाब, मेरा सर में दर्द ना करे। माँ मन्ने कहे जावे है, वा छोटी है, तू बिगाड़न लाग रही है उसने, उन्ने भी काम का लखण आणा चाहिए, तू सिखाया कर, धोरे बिठाया कर। क्यों, तू दादी सै, तू मन्ने काम सिखाओगी? दादी तो कोनी, पर बड्डी तो हूँ तेरे तै। तो बड्डा तो पहाड़ भी सै, इब उस पर जाके कूद मारूं के? तो घर के काम मेरे पे ना सीखती तो माँ पे सीख ले। क्यों सीख ले, मैं बालक थोड़ी सूं। तो और जब मन्ने जरूरत होगी ना, मैं आप सीख लूंगी, ठीक सै? तो मैं वो सर में दर्द ना करो। तो या तो बात कहूँ मैं, वे लाकड़ी तोड़ तोड़ के बांध तो मैं ही दूंगी, सर सर पर ठा के लेणी है। और आपणी जाके ना ठा ल्या, ठीक सै? घणे प्रवचन ना सुणावे, सोण दे मन्ने, और दोबारा ना जाइए। चल ठीक है, मैं दो गेड़े कर लूंगी फिर। हाँ तो कर ले जाके ने, और भी काम पड़ा वो भी कर ले जाके। फिर रुक्के क्यों मारन लग रही है? माँ बाहर है, सुनेगी तो के फिर सुन लेगी, फांसी तोड़ेगी मन्ने वा। अच्छा आराम तै बोल ले तो, ले आऊँ मैं, चली जाऊँ। यानी कि 24 घंटे एक टाइम नहीं चैन की नींद सोण देते। वो माँ, मैं जाऊँ घेर में, हैं? सुन, उरे ना, आई नहीं वा उठ के ना। वो, उसका ना सिर में दर्द हो रहा है, ज्यां तै कोनी उठ के आई वा। वो ज्यां तै इतनी कस कस के बोल रही थी, उसके सिर में दर्द हो रहा है। रीना। अरे माँ, कस के तो ज्यां तै बोल पड़ी ना, उसका सिर में दर्द हो रहा था, गोली लेकर ना लोटी थी, और फिर मन्ने उस दिन कह दी, माँ चाल घेर में चालांगे, जब हमारे सुत्ते माणस ने कोई जगाओ तो थोड़ा हो ही जा हमारे दिमाग में। बोली बेटी, मैं सब कुछ समझूं, मैंने सब कुछ सुन ली, अक उसने के के जवाब दिए हैं तेरे तै, और तन्ने वा सिर पर बिठा ली छोटी छोटी करके ना, और इसने सिर पर तै तार दे, ठीक रहेगी। सिर पे बिठाने के तारण वाली तो मको बात है कोनी। काम तो मतलब होना चाहिए हमने, काम होना पाना चाहिए। वा करो चाहे मैं करूँ, हैं? मैं कर दूँ, दो गेड़े कर दूंगी मैं भी घेर के। तू क्यों कर देगी दो गेड़े? वा क्यों नहीं कर सकती? वा छोटी है ना माँ। वा छोटी ए ना रहवै सदा। उड़ै तो बेटी तेरी मजबूरी थी, तेरे मामा का थी, अके भाई तू दूसरा के घर आ रही है, आड़ै उस तै पहले तेरा हक सै, समझ गई? तू अपने आप ने भी आड़ै छोटा महसूस मत करे। तो माँ काले उसने सिखाया कर, और ना तू मन्ने कहण देती, न्यू कहेगी मैं कर दूंगी माँ, तू कत्ते कर देगी सारा, हैं? और आड़ै वा इतनी उल्टी सीधी बोले, और तू तैयार हो रही, अक हम तड़कै घरां जाएंगे। हाँ, तो घरां तो जाना ही पड़ेगा ना माँ। तीजां के अवसर पर भी ना गई मैं। इब रक्षाबंधन पे मेरा भाई है, मेरी बाट देखता होगा, राखी बांध के आऊंगी मैं भी। देख रीना बेटी, तू जाण की जरूर कह है, और मैं भी भेज कर राजी हूँ, पर मेरी आत्मा नहीं मानती अक मैं तन्ने उड़ै भेजूँ इनके गेल्यां, सही बताऊँ बात। के बात होगी माँ? जाओ तो की है? हाँ, और के? तू न्यू कहती मैं छेड़ ले आऊंगी। हाँ? हाँ तो। तो फिर चल चालां फिर ले। नहीं, एक बार तो मन्ने घेर में जाणा पड़ेगा, वो घेर नै छोड़ तू, मैं आप ले आऊंगी। ले मैं पीसे दूं हूँ, अर तन्नै जो कुछ लेणा ना, जाके नै लिया अपणा। ना। ठीक है, उन पै सुण ले कान खोल के ना, कुछ भी नहीं मांगेगी। जो कुछ वो राजी होकर दें बेटी, ठीक सै, ना तन्नै किसे चीज का तोड़ा नहीं इस घर में। ले मैं पीसे ल्याऊं भाई। माँ, सुण, पीसे तो है मेरे धोरै। ले रहा हूँ पीसे, फिर नहीं होता, कह कर कहीं ले आओगी। के साड़ी सूड़ी का के? बहुत कम बजट है मेरा। हाँ, तो मन्नै जरूरत तो कोनी ना। मैं दे दूंगी बजट का, मैं कहण लाग रही। ओ माँ, इब तीजां पै तो दो सूट दिवाए थे तन्नै नए, साड़ी सूड़ी कड़ तै बीच में आगी, मैं बांधती भी कोनी। तेरे ओढ़ण पारण के दिन सैं, तू इब्बे बूढ़ी कोन्या होई, नया नया ब्याह होया तेरा रीना, अपणी आत्मा में उसकै मत रहवै। तो माँ आत्मा में उसकै ना रहती माँ, मन्नै बेरा यो मेरा घर परिवार है, यो मेरा धणी है, तू मेरी माँ है, किमे भी मन्नै चाहिए होगा तो मैं थारै आगै बोलूंगी खुल के ना। जै तेरी माँ, अपणी माँ न्यू कह दे, अक बेटी तू यू सामान लिया, राजी होके पीसे दे, तो के रीना तू लेवै कोनी है बेटी, हैं? तो इसका मतलब तू अपणी माँ नहीं मानती मन्नै? ना, ना, इसी बात माँ, फेर या बेटी डांट ला जाएगी, मन्नै रोइए ना, न्यू बता घेर का के काम रह रहा है? वो बारिश आण हो रही थी। मैं कर आऊंगी घेर का, मैं आप भर ल्याऊंगी टोकरा, ठीक सै, अर उड़ै घेर में गेर आऊंगी, लुको आऊंगी लाकड़ियां, ला पीसे ले जाओ थम। तू रहण दे, हाँ, मैं जावां घेर में। ले रहा है ना? हैं? ले रहा है पीसे। भी ले रहा हूँ मैं, और घेर में तो हम सीधे जो कुछ या कहो ना भाई, दुआ ल्याइए इसनै, ठीक सै। जाओ फिर, देख बादल हो रहे हैं। बाजणी पजेब दिवा के ल्याओ सही में, दिवा ल्याऊंगा, चल। पजेब भी है मेरे धोरै। चढ़ा राखी बाजणी, पर दी तो कोई नहीं। कोई बात नहीं, वो गोबर गेरणा है ना? गोबर गेरणा कोन था, मौसम खराब हो रहा था, फिर हारे चूल्हे में वो गोसे बाळण के भी चोर हो जावें। जब म्हारे मैं सोचूं थी दो हेल आ जावें ना घरां, इस रसोई में लगा देवां उननै, अर फिर दिक्कत ना रहे। अरे कोई दिक्कत कोन रहना है, ठीक सै? मैं कटोड़े में तै गोसे काढूंगा अर तू बचा बचा अपणा भीतर धर दिए, ठीक है? पहले यो काम करां, है ना? हाँ। फिर चलेंगे, ठीक सै माँ? दे इसनै और गेल्यां लपेटण लाग रही है। भाई, तो हम चले जाओ, मन्नै उठा आराम बरसण लाग गया तो रह जाओगे आड़े फिर। यू काम मैं खुद कर लूंगी। चल, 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 तो सारा ठाऊं, आजा। देख। माँ, बस या न्यू राजी राखणी है, चाहे मन्नै किमे के गोसे के, चाहे गोबर पाथणा पड़ जिए, मैं पाथ दूंगा, तू चिंता भाई, या तो मेरी मेर घणी करै, मन्नै कती हाथ पल्ला नहीं लाण देती। छोरी, हाथ नै आड़े के आड़े रोक लिए। के बात? पहले राखी मेरी छोरी बांधेगी। तो मम्मी, बड्डी तो मैं हूँ ना, पहले हक तो मेरा ही पड़ै है। तेरे हक हो रहे सैं, घणी जबान चलाण की जरूरत ना सै। जो आज तै इस घर में होता आया है ना, वो ही होवेगा। तो माँ जी, बड्डी तो भाभी ए सै, या बांध देगी तो के हो जाएगा? बेटा, जब थमनै म्हारे घर का नी बेरा, अक म्हारे घर में के होवै अर के नी, तो इसतै बढ़िया चुप ए हो जाओ। मैं ना चाहती अक थारे आए होए की जात तारूं मैं। तो माँ, सदा उसा बांधदी आई सै, आज बेबे रीना बांध देगी तो के गलत हो जाएगा? भाई, हो क्यों ना जावैगा गलत? मैं तो तेरी सगी बाहण, अर या बुआ की। हाँ, तो कोई बात कोनी ना, मन्नै तो इस बात की काहली कोनी। ले, पहले तू बांध दे, मैं फिर बांध दूंगी। ना काहली करके देख ले, के चाल जेगी। भाई, कोई बात कोनी। राखी बांधेगी ने, तो पहली आज तू बांधेगी। चुप होके बैठा रह, समझ गया? घणा बोलण की जरूरत ना सै। मेरे तै पैदा हो रहा है तू, ना कि मैं तेरे तै पैदा हो रही सूं। अरे भाई, बांध ले छोरी। जुकर चाल रहा ना, चुपचाप पल्ला चालण दे। क्यों कलेश करवाण लाग रहा है घर में? या तो सै ए इसी, जानबूझ के न्यू चाहवै इस घर में कलेश होवे, बटे वो आगे जात जावे म्हारी। ना मम्मी, इसी कोई बात कोनी, वो गलती तै थाली मेरे हाथ में रह गई होगी। कोई बात ना, देखो शायद बांधण लाग रही है पहले। गलती तै नहीं रीना, जानबूझ के नै। आज तक तन्नै जो करया है, वो जानबूझ के करया है। कोई भी न्यू कोनी होया अक म्हारी मर्जी तै कोई काम होया सै। ना सुनो। सदा माँ, तेरी मर्जी तै होंदा आया सै, अर आज बेबे की मर्जी तै कोनी, मेरी मर्जी तै होगा। आपकी तो आदत हो रही है सारी हाण माँ के खिलाफ बोलण की। हाँ, तन्नै और माँ नै तो एक सुर में रहणा है। और बात सुण ले माँ, जो मेरी बुआ के 4 किल्ले आया करदे नै, वे मेरी बेबे रीना के नाम करवाऊंगा। के? दोबारा बोलिए यही बात। रीना के नाम करवाऊंगा। इसा छोरा, अपणी जीभ नै काट के आड़े धर लिए, समझ में आई बात? और कोई किल्ले नाम ना होवैं तेरे। कौन किल्ले लेण आया मम्मी? कौन भूखा बैठा है किल्ले तू का? लेण आ रही है रे? ना, ना, मैं तो बस एक लेण कोनी आ रही, इसका हक सै। मान सम्मान खातर आड़ै आ रही हूँ मम्मी। बेबे, मैं डरण की जरूरत कोनी। मान सम्मान तेरा भतेरा कर दिया, ब्याह दी थी आधी गाड़ दी उड़ै, के खर्चा कोन लग गया? तेरे ती पढ़ा लिखा के नै इतना बड़ा कर दिया, छाती फूकण लाग रही सै बीमारी तू। ना मम्मी, मन्नै कुछ ना चाहिए, कोई किल्ले ना चाहिए रे, मन्नै तो बेरा भी कोन था सोमबीर इसा कुछ सोच रहा है। बेबे। भाई, मैं किल्ले खातर आड़ै कोनी आई। बेबे, किल्लां खातर कोनी आ रही, तन्नै दबण की जरूरत कोन सै बे। ना, ना, दबण वाली मेरे सब क्यां की मौत सै मेरे सासरे में। बेटी, यो गलत कोन कह, मेरे तै आज जची सै। छोरा तेरे हक में बोल्या सै ना, जिद न्यू होई सै, इसनै भी बाहण तै प्यार सै, और इसका के सै कुठला सी का। तन्नै के बेरा ऊँट से मुंह आले, मुंह खोल दिया, न्यू कोनी होवै, न्यू होवैगा। क्यां खातर होवैगा न्यू अर? क्यों कोनी हो? इस छोरी का हक कोनी? के बात है, बेबे थी वा मेरी। छोरी का हक था नै, इतना ही था जब तक इसकी माँ जिया करती, इसकी माँ नै या खागी, बाप नै या खागी, इसने छोड़्या के सै, इब ये किल्ले और नाम करा दे इसके। अरे तेरा तो किमे कोन खाया, खाए सै आपके माँ बाप नै खाए सै, तू क्यों कूदे सै? तो हमने भी खुआ दे, क्यां की कसर रहगी? लेगी आपका हक और खूब लेगी, मैं दिवाऊंगा, तू रो के दिखाइए। माँ, हाथ जोड़ूं। क्या खातर जोड़े बेटी हाथ? मन्ने लेके कलेश ना करे सोमबीर भाई, कोई हक कोन चाहिए मन्ने। बस मैं तन्ने कहूँ, जे तू अपनी बाहण का मान मर्यादा लिहाज थोड़ी बहुत भी बरतता हो ना, बस यो रिश्ता बनाए राखिए भाई। तीज त्योहार पे, वाणे ढाल्या पे मेरे धोरे पहुंचता रहिए और अपना आशीर्वाद मन्ने देता रहिए, इससे ज्यादा कुछ कोन चाहिए मामा। की कलियारी घरी आ जा ना, उड़ै रिश्त्यां नै जगह सै के? तो कोई कोनी होण देता। यो तो बेबे रिश्ता बनाउण खातर मैं तेरे कन लुक छुप के जाया करदा, और मेरी माँ जाण नहीं देंदी मन्ने। ठीक है, लुक छुप के जाया करता? लुक के जाया करदा। देख्या, तन्ने तो या बात भी ना बताई मेरे तै। किमे भी कोन चाहिए मामी, मैं हाथ जोड़ूं, कलेश मत ना करे। तू नू कहोगी ना, मैं इस देहली पे पाँव भी नहीं टेकूंगी, कदे भी नहीं आऊंगी तेरे स्यामी, जे इतनी खटकूं तो। हाँ तो टेकिए ना, ये मगरमच्छ के आंसू आड़े ना बहावे। कोई बात ना, तू तेरी आने बातां पर रहिए, तू नू कहे नहीं छोरी का के हक सै, तेरा के हक सै उरे, सब की मेरे नाम सै, जिसका जी करेगा उसका नाम कराऊंगा। तू कहती हो तो मेरा हक करवा के दिखाऊं इसका। कोई जरूरत ना सै, ना बता दी सै, फांसी खांदे वार नहीं लागेगी। तो आजा के धरती तू तो या तो चाहे नू सै सारे घर के मार देवे। मन्ने कुछ कोन चाहिए, बस मैं इस त्योहार पे आई हूँ राजी खुशी, मन्ने राखी बांध लेण दे मेरे भाई के, और कुछ कोन चाहिए मन्ने, कुछ कोन चाहिए। राखी बांधना चाहूँ तू, ले बांध तू राखी। अरी मैं देखूंगी तू के बांधेगी। या राखी कै ठोकर कोन मारी तै, रिश्त्यां कै ठोकर मारी सै, सोच लिए इबे, तन्ने भी दो पायां नै जगह कोनी उरे। उषा, इसने कह दे, आड़े तै चली जाएगी। चले जावांगे मम्मी, खूब राजी राजी चले जावांगे। या कोन जागी, साथ मैं भी जाऊंगा। सोमबीर। तू क्यों जाएगा? छोरा कह दे इसने, या जागी। बस मामा। ना या उरा भर लेगी फिर, ए ली। माँ। सोमबीर। रिश्तेदार। किते जाण की जरूरत ना सै, समझ गया? तन्ने बेरा कोनी, या किसी की सै अर किसी की ना सै या। सारा बेरा है मन्ने। या जिसी भी है ना, या ये मेरा घर और तू किसी सै। सोमबीर, बस बंद कर। हमने ना तो चार किल्ले चाहिए और थारे ना ही रिश्ते नाते चाहिए। कोई बात कोनी भाई। ठीक है। मेरी वजह तै अपना घर ना उजाड़ो। अरे वे बाहण भी तो जीवैं हैं दुनिया में जिनके भाई ना होते। मैं भी सबर कर लूंगी भाई। अक माँ बाप तो मेरे थे कोनी, एक भाई था कहण नै, वो भी ना रह्या। बेबे। मेरी वजह तै तुम अपना घर ना उजाड़ो, कलेश ना करो। और मम्मी, वे कागज तैयार करवा लिए, मैं साइन कर दूंगी सब किमे, मेरे भाई का नाम कर दूंगी मैं। हाँ, तो फिर आज रात रुके जा, राखी कल करवा दूंगी। अपनी बाहण का तोहफा समझ कर ना उनने कबूल कर लिए बस। कुछ मेरे जो नाम करवा देगी ना बेबे, तो मैं गौशाला में दे दूंगा, मैं कोन राखूं। और फिर देख लेगी। चल। सही बात करण लाग रहा सूं। रिश्तेदार, यो फैसला होगी ना, और फिर जाएगा। और मामी के कह, तू रात रात डट जा ना, जड़ै जमीन नाम करवाओ ना, उठै ए बुला लियो, हम तैयार खड़े पावांगे। हाँ मामी, कंधे के साथ भाजी आऊंगी मैं। आ जा। खुश रहिए बीरा। अच्छा भाभी। जो करे, इसका भर जा ना, इसका वो जमीन ढूंढ सब किमे इसे का नाम कर दे। ले, मैं भी कह के उड़ै साइन कर दूंगा। ठीक सै मामा। सिर पर धर की नाच लिए। बटेऊ, थाम के जाओ हो। जड़ै मेरा भाई की भाभी की इज्जत कोनी, रीना। मैं के करूंगा? ठीक सै, देख ले, बिघन गेर गी ना त्योहार में भी, ना ही आंदी ठीक होंदा। बिघन उसने गेरा सै अक तन्ने गेरा है? आज तो यही गए हैं छोड़ की। एक एक सदस्य जागा इस घर का, एकली रहगी डंडा बरगी, तन्ने कोई पाणी की पूछणिया नहीं पावैगा। बाबू, तू सही कहवै है। माँ, ले पकड़ या थाली, जब मेरा घर आला अपना भाई बिना नहीं रह सकदा ना, तो मैं अपना घर बिना नहीं रह सकदी। उषा, आए, मैं किसके खातर करण लाग रही हूँ सब कुछ? थारे ही खातर तो करूँ नहीं तो बेटी के बात मार ले। अरे तन्ने जो चालना सै ने, तो मेरे गेल चाल, इस घर में भी नहीं रहूं। बेटा, मन्ने तो आप ए गेल जाणा है, मैं एकली के करूंगी आड़ै? बेटा, मन्ने छोड़कर ना जाओ, मैं किसके सहारे रहूंगी? ना, वो कागज मंगवा लिए कोर्ट में और नाम करवा लिए तेरे। चालना सै तो आ जा। बेटा, ना जाओ। माँ, जब यो ना रहूंगा तो मेरा के रह जाएगा आड़ै? मैं तो इसके गेल जाऊंगी। सुनोगे, आप तो रुक जाओ। मन्ने तो सारी उम्र होगी तेरी सुणदी आणी। मैं तो घणी समझाई थी, मानी कोन। तन्ने तो जमीन चाहिए, माणसां की के जरूरत सै तन्ने? जमीन। और किसे का भी कोई प्लाट प्लूट कब्जा करना है के? नशे। यूं कर, सारे कागज बनवा के तेरा नाम लिख दूंगा। इस घर में रह, मार कांधा कै टक्कर एकली। मैं क्या करूंगी जमीन का, जब कोई घर में माणस ए ना बचेगा तो?